नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मोहरम में ख़बर ॾींदा हलूं त मोहरम में बेवा औरत जी धी जी बाज़ियाबी लाइ एहतजाज मुज़ाहिरो। पीर पागारे कॉलोनी जी रवासण बेवा औरत ज़ाल मरहूम मोहम्मद उर्स मीडिया आॾो दाहींदे चयो त मुंहिंजी नौजवान धी संदसि मुड़ुसु वहीद लंजार गुम करे छॾी। मुंहिंजी धी शहनाज़ कुझु वक़्तु अॻु रोईंदे चयो त मुंहिंजो मुड़ुसु वहीद लंजार मूं ते रोज़ तशद्दुद करे थो ऐं मां पंहिंजी ज़िंदगी खां बेज़ार थी वई आहियां। मां जॾहिं पंहिंजी न्याणी शहनाज़ जे घर वियसि त हू उते मौजूदु कोन हुई। गुम थियल नौजवान औरत अमड़ उछांगू ॾेई चयो त मुंहिंजी धी संदसि मुड़ुसु तशद्दुद कंदो रहियो आहे, जंहिंजे करे मुंहिंजी न्याणी मोरो थाणे ते रिपोर्ट बि दाख़िल कराई हुई। जंहिंखां पोइ मुंहिंजी न्याणी गुम आहे। मूंखे शक आहे त हिन खे कंहिं मारे गुम करे छॾियो। हिन IG सिंध DIG शहीद बेनज़ीराबाद SSP नौशरो फिरोज़ मोरो पुलिस समेत वसवारनि खां मुतालबो कयो त संदसि न्याणी जी ॻोल्हा कई वञे, संदसि धी जे मुड़ुसु वहीद लंजार खे गिरफ़्तार करे तफ़्तीश करे मूंसां इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी।